ए बापू। हा, हा। और हम बार बार विनंती करेछा। देख रे। बार बार हम तार दरबारेम आरेछा। कोनी काई? खरं केचे, ये चालू भजने पर। हा, हा। मार भांजो अशोक मदन राठोड, एर सामती 21 रुपया। महाराज, जरा पिसा कमी है क्या? आणि, हा, मारो भेनोई गणेश सदाशिव राठोड, ई घरमालक, ओर सामती 51 रुपया। चालू भजने सुरुवात। हा, कमलाबाई गणेश राठोड, ओर सामती 11 रुपया। धन्यवाद। चालू भजने सुरुवात। धन्यवाद महाराज। हाय, हाय। ए बापू मारो सोमगडेरो, बापू मारो रामगडेरो, बापू मारो सोमगडेरो। ए बापू मारो रामगडेरो, ए बापू मारो सोमगडेरो। बापू। हा। सेनस खोळा खोळा हिंडतानी मार गुरुन काई ज्ञान कोनी कळतो तो। कोनी कळतो। मार गुरुन एक जाग भेळो छ। हा। तो ईश्वरसिंग बाबा भेळो छ। अरे भाई। करण के छ। हे चालू भजने पर कांताबाई शंकर राठोड हे सामती 11 रुपया आणि सीताबाई हरी राठोड हे सामती 11 रुपया। करण के छ। हा। ए बापू मारो सोमगडेरो। ई जीवन बार बार मळच काई? महाराज, 3 मिनिट रे गे, 3 मिनिट। 3 मिनिट रे, काई खरं घ्यायचं। मळच काई रे, मळच काई रे, ई जन्म सोनार। ए फेर मळच काई रे, मळच काई रे, मळच काई रे। ई जन्म फेर मळच काई रे। मळच काई रे, मळच काई रे, ई जन्म, ई जन्म फेर मळच काई रे। मळच जन्म ई? हा, हा। एका जन्म क्या चले गो? चले गो। काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने बार बार नहीं आने की। हा। तो ये जन्मेन कसो बघाणू? कसो? हा। मळच काई रे, मळच काई रे, ई जन्म फेर मळच काई रे। वा, वा। मळच काई रे, मळच काई रे, जन्म, ई जन्म फेर मळच काई रे। अंधारे नको तरी सवारे भरोसो। बोल, बोल। ए जीवनारो बिया काई छेनी खरो। ए, मळच काई रे, मळच काई रे, जन्म फेर मळच काई रे। बोल बाबा। जलम फेर मळच काई र. हो, हो. करन केर छ. आज खारे जको छेई सवारेर भरोसो. हा, कसो? कसो? हा. छ काई सवारेर भरोसो? छेनी. आज काई खातो कळच? हा. रात काई जावच. वा, वा, वा. करन केर छ. काई? आज खारे जको छेई सवारेर भरोसो. ए निवडा तो न मळेरो. आज खारे जको छेई सवारेर भरोसो. ई निवडा फेर फेर कोनी आयेवाळो. छाया इटल राठोड, एर सामती 11 रुपया. धन्यवाद. चालू भजन सुरुवात. आजो, आजो भाया पोराती, आजो. तारे नामे तीन घरा वाजा. जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय रामराव महाराज, जय ईश्वर सिंह. दिंडीवाळा बोल.